आसर पैसा ना मु पैसा जोगाड़ करके झी मैंने हाँ कले माउसी पैसा जोगाड़ कर तुम गाई नहीं जीव भल थिला हेल्थ थिला भल ये थिला धौड़ी थिला हठात केमी पुओ मरीगला से कहबार मु काली बहुत कांदुची मो गाई की खोजुची। शुणिले तो ए महिला कथा 12 वर्ष है जत्न रे गाई रखी हेले 20 दिन तले रास्ता रे गाई बाछुरी थिबा बेले हठात कांजियाहुदा गाड़ी सेमानकु नै जाइथिला। असुस्थता पाई गाई को सेठु मुकुलाई पारिलेनी और वर्तमान पहुंचबा बेलकु गाईर जीवन चली जाइछि। कटक महानगर निगम रो कांजियाहुदा रे गाईटीर जीवन जाइछि। तिलोत्तमा अभियोग करुछंती खाद्य अभावरु तार मृत्यु होइछि। 12 वर्ष है गाईटा को रखी मु तो सेवा करुली मत रोग हबार मुझे पारिनी एमती कांजिया कथा थर थर नेला पैसा देकी नहीं चली एवं नहीं 3टा गाई 2 थर कि 1900 टंका देकी गाड़ी खर्च 100 कर आउ थे नेली 300 टंका आ गाड़ी 800 टंका देकी नहीं आ बुढ़ी गाईटा नहीं पानी बाबा गरीब लोक कौटू पैसा आनी जोगाड़ करुली ना से खाया बिना जारी आम खाउटिया गाईटा डेली 100-150 रुटी जो मैंने बेपार करती 100-150 रुटी चोकड़ नड़ा सस्पेंड खाइब। वर्तमान दृश्य को टिके देखंतु अति दयनीय अवस्था रे अछि कटक सतीचौरा रे थिबा सीएमसी रो कांजियाहुदा शह शह गाई गोरु एठारे थिबा बेले सेमानक पई कोनोसी व्यवस्था नाही। 40-50 जगह रे एबे शताधिक गाई एठी रहउछंती। खाद्य देबा पई कुंड अछि हेले सेथिरे खाद्य नाही। एपटे गेट बाहरे मालिक माने गोरुंकु पाइबा पई चाहि बसिछंती। सहरवासी अभियोग करिछंती मालिक माने व्यावसायिक मनोवृत्ति रखी गोरुंकु रास्ता रे छाडुछंती। कांजियाहुदा गाड़ी सेमानकु उठाई नेउछि। तेबे एनै सीएमसी कमिश्नर कहिछंती कांजियाहुदा रे समस्त प्रकार व्यवस्था रहिछि। जदि कहार गोरुंक मृत्यु होइछि ताहा दुर्भाग्यजनक। माताଙ୍କୁ ସେମାନେ ଘରେ ରଖିକିରି ରଖୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ କେବଳ ରଖୁଛନ୍ତି କ୍ଷୀର ଦୁଇଁ ଦେଉଛନ୍ତି। କ୍ଷୀର ଦୁଇଁ ସାଇଲା ପରେ ଘରେ ତାଙ୍କୁ ଖାଇବା ପିଇବା କଥା ନ ବୁଝିକି ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେଉଛନ୍ତି ରାସ୍ତା ଉପରେ। ସେମାନେ ଚରି ଚାରିକିରି ଆସିବେ ପୁଣି ସନ୍ଧ୍ୟା ବେଳକୁ ଆସିକି କ୍ଷୀର ଦେବେ। ଯେହେତୁ ରାସ୍ତାରେ ଯାଇକିରି ସେମାନେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମାନେ ଖାଇବା ସନ୍ଧାନରେ ଏପଟ ସେପଟ ହେଉଛନ୍ତି ତେଣୁ ତାକୁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଯୋଉ ରାସ୍ତାରେ ଅସୁବିଧା କରୁଛନ୍ତି ସେ ତାକୁ ନେଇକି କାଞ୍ଜିଆହୁଦାରେ ପକାଉଛନ୍ତି। କାଞ୍ଜିଆହୁଦା କଟକର ମାନେ ମଝାମଝିରେ ଅବସ୍ଥିତ। ଏଇଠି ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ପାଖାପାଖି 100ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଗାଈ ରହିଛନ୍ତି ଯୋଉଠିକି 25-30 ଗାଈ ରହିବା କଥା। ଆଉ ତାଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା ଠିକ୍ ରେ ହେଇନି। ଖାଇବା ବହୁତ ଲୋ କ୍ୱାଲିଟିର ଖାଇବା ବି ଦିଆଯାଉଛି ଯୋଉଟା କି ମାନେ ସଫିସିଏଣ୍ଟ ବି ନୁହେଁ। ଆଦେରେ ଷଣ୍ଢ ଆଉ ଗାଈ ବାଛୁରୀ ଅଲଗା ରହୁଛନ୍ତି ସବୁ ତାଙ୍କୁ ଏକାଠି ଖାଇବାକୁ ଦିଆଯାଉଛି କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ ଷଣ୍ଢ ଗାଈ ଏକାଠି ଖାଇପାରିବେ ନାହିଁ। ଯୋଉ ଲୋକମାନେ ନଉନାହାନ୍ତି ଅନକ୍ଲେମ୍ଡ ଗାଈ ହେଲେ ଆମେ ଏଜ୍ ପର୍ ଦ ଅର୍ଡର ଅଫ୍ ଦ ଇଏ କୋର୍ଟ ଆମେ ବାହାରେ ସହର ବାହାରେ ନେଇକି ତାଙ୍କୁ ଛାଡୁଛୁ। ଖାଦ୍ୟ ଅଭାବର ନାହିଁ କାହାର ହଉଛି ଆମେ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ତ କରୁଛୁ। କାହାର ଗୋଡ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥିବ ଏଇ ଯୋଉ ଜରି ଫରି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଖାଇ ଦଉଛନ୍ତି ପେଟ କଣ ଖରାପ ହଉଛି ସେଇଥିରେ କଣ ହେଇଥିବ କିନ୍ତୁ ଖାଦ୍ୟ ଅଭାବରୁ କେବେ ଗରୁ ମରୁନାହାନ୍ତି। ଅନ୍ୟ ଆହୁରି ଆମେ ପ୍ରପୋଜାଲ ଅଛି ଆହୁରି ସେଟା ଏକ୍ସଟେନସନ କରିବା ପାଇଁ ନା ଆମେ ବଢେଇବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଛୁ। ସହର ବାହାରେ ବଡ ଆହୁରି ଗୋଶାଳା କରିବା ପାଇଁ ଆମର ସିଏମସି ତରଫରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରପୋଜାଲ ଅଛି। କଟକରୁ କ୍ୟାମେରା ପର୍ସନ ରମାକାନ୍ତଙ୍କ ସହ ବିଶ୍ୱଜିତ ଆଚାର୍ଯ୍ୟ, OTV।